मोली, तोर चेहरा खाली खाली है। मनर महीना। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। ए भैया, ए भैया। तो मैडम? मेहंदी रचाई लेते हो, जोड़ी बदे कंगना खनकाई लेते हो। अब ये वाला। तोर मोर मया फीलिंग वाले। ए मोर हीरोइन, यानी कि मोर गाना के हीरोइन आकांक्षा, जेला आप मन हा। दोस्तों, मैं ब्लॉगर और ये हरे एक झन कमीना, मोर भाई, मोर दोस्त, मोर यार, मोर जिगरी, मोर WWXYZ Ashwini Sahu, जो कि सुरता प्रोडक्शन के मालिक। संगवारी हो, तो फिलहाल तो अभी मैं आप मन से माफी चाहता हूँ, काबर कि 2 दिन, 4 दिन, 5 दिन बाद में व्लॉग वीडियो बनाता हूँ, ओकर वजह से मैं माफी चाहता हूँ, काबर कि कुछ कामे नहीं रहे, का बनाओ समझ नहीं आए। तो अभी समझ आवत हे, वो काम हेबे, तेकर सेती व्लॉग ला बनात हन। अब काबर, एला आप मन ला जरूर बताऊँ। तो अभी हमन जावत हन कहाँ? पहांदा। पहांदा। अउ काबर जावत हन? मोर गाना के एक ठो शूट है, बहुत ही धमाकेदार गाना आने वाला है। आप मन ला जरूर पसंद आही वो गाना है। मोर मन के सुआ उड़ाथे, देखे बर मोला तोर नैना। संगवारी हो, तो ऐसे कुछ गाना हेबे, मोर मैना, ऐसे करके मोर गाना, जब मैं पहली बार हीरो के रोल करत हवं। पहली बार। करिया आदमी वाला घलो हीरो मिल जाथे भाई। समझ रहे हो? तो अभी हमन हा अमलेश्वर के चौक में खड़े हाबन, अभी हमर वेट करत हन, भैया मन आवत हेबे, भैया मन आवत हे, अउ हीरोइन घलो आवत हे, तो आप मन ला मिलाहूँ अगर आप मन हा वीडियो में बने रहू त। ये बने रहू त कहाँ ले मिलहू भाई? स्किप करके चले जाओ। स्किप करके चले जाओ तो कोई मतलब नहीं है, लेकिन अगर लास्ट तक बने रहू तो हीरोइन ला मिलाहूँ, कैमरामैन ला मिलवाहूँ, और मोला डायरेक्टर सबसे मिलवाहूँ। आप मन वीडियो में बने रहो। और ओरियो के साथ में आए हूँ भाई, ये दे, ये मोर ओरियो हरे। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, फिर मिलथन फिर अभी भैया मन आही ओकर बाद। तब तक के लिए नमस्कार। और यो रुद्रा व्लॉग्स। यो। यो। मेकअप चालू होवत हे। आज थोड़ा लेट हो गया, आज गया सुट्टा। अब तो गोरिया हूँ मैं। हाँ। ये हमार दीदी। दीदी करे दिखा का रे? କାଲି ଖରା ଦିନ ବେଳିଆ ଚମକି ଯାଉଛ ଗୁରା ଗୁରା, ମତେ ତମେ ବୋଝା କରୁଛ। ହାୟ ଧାଙ୍ଗେରି। ना। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। तो अभी हमन पहुंच गए हैं। तेला हमर भैया बताही कहाँ पहुंचे हैं तेला? शूटिंग में। शूटिंग में, लेकिन कहाँ भाई? अच्छा, हमन हन पहांदा में। पहांदा। हाँ। अमलेश्वर से। का बोलते हैं, अमलेश्वर से 4 किलोमीटर अंदर में पहांदा। और यहाँ बहुत अकन गाना शूटिंग होए है, अच्छा नामी नामी गाना। बड़े बड़े। अउ गाना मया दुलार दुहू, आशीर्वाद दुहू। ये बड़े गाना है भाई। हाँ, मतलब सब बड़े गाना होथे, कोई छोटे या बड़े नहीं बोलत हूँ भाई। मोर तबीयत ठीक नहीं, मैं ज्यादा नहीं बोल पाऊँ। नहीं, थोड़ा तबीयत खराब है, मोर थोड़ा सा तबीयत खराब है, 4-5 दिन से तबीयत सोए नहीं है, प्लस शूटिंग का काम चलत रहिसे, तेकर वजह से 4-5 दिन से अभी लगातार, है नहीं का? तो संगवारी हो, मन कुछ नहीं बोल सके, मैं बोलत हूँ। संगवारी हो तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो अभी हमन पहुंच गए हैं। सुनना, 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 सुनना। वॉच टाइम बढ़ाऊं करके बोलवात हमन ला, 1 रुपया नहीं दे कमा देते ला। तो संगवारी हो, आप मतलब भैया मन से मिलात हूँ मैं। ये हरे हमर हीरा भैया, जो कि जय जोहार। ये गाना ला मोला दे है, है ना जी? तो ये हरे हमर हीरा भैया। ये गाना डलही HK जोड़ी म्यूजिक करके है, ओके। जेमा डलही, अउ गाना बहुत ही सुंदर है, तो अपन भरपूर मया दुलार बनाए बिल्कुल, जाके सब्सक्राइब कर लो आप ना पहली ले। हमर रुद्र भाई करत है हमार लीड कास्ट, अउ आकांक्षा देख लो, वो दे मेकअप चलत थी। दिखा दो संगवारी आप मन ला मोर हीरोइन ला, यानी कि ये गाना के हीरोइन ला। हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तोर मोर मया फीलिंग मा वो। अब का दिगिर देख, दिगिर देख। दिगिर देख, दिगिर देख। वही वाला गाना के हीरोइन हरे, जो कि आज मोर साथ काम करत है, वो हमर मेकअप, जो कि मोला गोरिया बनाइसे जो दीदी। आप मन के नाम दीदी? अंजू। अंजू, मोला गोरिया बना दे आज। भारी खुशी होथे यार, गोरिया होता था थोड़ा बहुत। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो। अब शूट स्टार्ट होने वाला है, मेकअप वेकअप सब हो गए हैं और सब झन पहुंच गए हैं ना मन हा। थोड़ा देर में SK जोड़ी, HK। HK। हाँ। HK जोड़ी। हाँ। HK जोड़ी। तो जाओ जल्दी से सब्सक्राइब करके रखो, बहुत ही सुंदर गीत आने वाला है मोर। तो जल्दी जाओ, मया दुलार दवा। मिलथन फिर, अभी शूटिंग दिखाऊँ आप मन ला, कैसे शूट करत हन, कितना मेहनत करत हन, सब देखो संगवारी हो। यो रुद्रा व्लॉग्स। दे भाई मन ला भुला गए यार। भैया, आप मन के नाम? सुमित शर्मा। आप मन हा का करे बर आए हो इहाँ? मैं हूँ डीओपी। अच्छा, DOP. Assistant director. Assistant director. ये है भैया डीओपी, ये असिस्टेंट डायरेक्टर, ये भैया डायरेक्टर साहब है। डायरेक्टर साहब मुकेश ला तो जानत हूँ, लेकिन ये भैया मन ला पहली बार देखत हूँ मोर ब्लॉग में। हाँ, पहली बार। तो भाई मन ही काम करिए, मोर काम करवात हे भाई तो मन। काम के शुरुआत करो अब। ये तो हो गिस हे। ये दे, आशीर्वाद मिल गया। मोर ब्लॉगिंग कैमरा में शूट करके डाल दो यूट्यूब में बिना। एक काम करो, एक काम करो, म्यूजिक के साथ ना पूरा लेथन, काबर ना टाइमिंग में मैच नहीं होही, टाइमिंग मैच। हल्का सा पीछे आ जा। अरे, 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 रेडी हो? रोलिंग। रोलिंग। हाँ। एक्शन। हाँ, चल, लिपसिंग चलो बाबू। क्या लोगों, कैसा लग रहा हूँ और कैसा लग रहा है ब्लॉग? ये सोनी संभालत हे ओकर से बोर लगत होही आप मन ला, मैं जान रहे। मैं संभालत तो बोर नहीं लगे। तो और वॉइस ओवर कर लेबे ना भाई। दोस्तों, मैं ब्लॉगर, अभी कुछ हमर भैया कुछ बोलत हे हमें, बता ना, बता ना। तो मोबाइल की ब्राइटनेस कम है का? हाँ। चेहरा के ब्राइटनेस कम है। सन, हाँ, थोड़ा दिक्कत करके थन, ऐसे करथन, अच्छा, हाँ। ठीक, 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 ठीक। यो रुद्रा ब्लॉग में आप मन के स्वागत है, मोरो स्वागत है। अभी थोड़ा से रेस्ट करत रहे ना, हमर मुकेश भैया पहली बार 5 मिनट रेस्ट करे बर, पहला बार। लाइफ के पहला शूटिंग है, मोर 5 मिनट नहीं तो रेस्ट मिले। कंटिन्यू, कंटिन्यू काम करवाथे भैया, थका देथे भैया। हाँ, काहे मोर तबीयत खराब है ना, तो थोड़ा सा देखे लगथे। एकरो तबीयत खराब है, अपन बर सोचे भैया, हमर मन बर नहीं सोचे। बिस्कुट ले मन खाए, पानी ले मैं पिए हूँ, ठीक है? ये सीन ला डालबे हो, ठीक है? हाँ, डालूँ ना भाई, डालूँ, डालूँ। हाँ, मैं बोलत रहे हूँ कि गला में चुन्नी ल बांध, शॉट ले। ठीक है ना सर? तो संगवारी हो, अभी हमर मन के शॉट लेवाही, और ज्यादा ब्लॉग में बोल बोल के नहीं बनात हूँ, काबर कि मोर कैमरा कोई दूसरा ला पकड़ाए हो, तो ये थोड़ा सा म्यूजिक व्यूजिक में काम करत है, गाना चलात है भाई सोनिया, तो ज्यादा शॉट नहीं ले पात हूँ। बाकी आप मन जल्दी जाओ, चैनल ला सब्सक्राइब करके रखो, बहुत ही सुंदर गीत आप मन के बीच में आने वाला है। जब मैं खुद हीरो हूँ। जब मैं खुद हीरो हूँ, मोला बहुत अच्छा लगत है संगवारी हो। तो मिलथन फिर, अभी शॉट लेवा जाए हमर मन के। ओके सर। हाँ भैया, बने बने? सब बने बने। सब बने बने। ओके, नरिहर दबा के। यो रुद्रा ब्लॉग। वो एक लगा छोड़ के नीचे कर देबे, और ऐसे रखे चाहिए तब रखबे। ऐसे? हाँ, ते दोनों, दोनों के ऐसे हो जाते। बोला तो ना, मैं मांगू ते देबे हाथ ला। हाँ, कैसे तुम? हाँ। अब एला कैसे? बस। वाह, इसमें कैसे उल्टा होही? हो, अरे हो जी ना, पलट ना गए, छोड़ ना गा, पलट के छोड़बे ना गा। ले पलट तो एक घाव। देख, आकांक्षा के नाम डलाही अब कोरियोग्राफर। चलो। चलो, एक और तो मेरा भी है यार। अरे वो लास्ट टाइम डाल जी ना का। ईच ला लास्ट टाइम घलोक कर सकथन। तो डांस के बाद, चल। यो रुद्रा। बोले रहिस ना, बोले रहिस ना। हाँ। तब ना आकांक्षा, छोटे मोटे कुछ अगर मिस्टेक से भूल गए हो बोलता, तारे भाई, तोर मन हो तारे भाई। अब वैसे तो चिट्ठी पत्री लिख दे रे। ले चल। नहीं, हो जाते का कभी कभी ना। वहीं से बोल रहे? क्या चीज? जो बोलना बोलो। संगवारी हो, तो अभी हमर मन के शूट लास्ट होने वाला है, अभी पता नहीं होए कि नहीं, हमर डायरेक्टर भैया बताही, अभी तो नहीं होए लगा था मोला फिलहाल। मैं है ना, एक बार गाना सुन लेता हूँ। पूरा रिमाइंड, रिव्यू कर लेता हूँ। जो भी है, जैसे भी है, तो संगवारी हो अभी। ओकर बाद भी भुला गयो, तो कहीं लगा देबो। फिर हो तो ओकर अलग से चार्ज हीरा भैया से बात करना पड़ेगा। यो। संगवारी हो नमस्कार। तो अभी मोर साथ ये बीच में बोल देथे यार, हमर भैया हा मुकेश भी होथे, दिखा कैमरामैन। मैं नीचे हूँ, नीचे। नीचे हूँ, नीचे। हाँ, एक झन अउ बनाहूँ भाई, ये दे यार, दू झन आ गए सर मोर करा। चल, अभी स्टार्टिंग से। ये हरे मोर भाई, स्टार्टिंग से नहीं, यहीं से चालू होगा। कैसे मेरा भाई? Yes boss. Kullu Arjun मोर भाई, ये अभी शूट में हमर मन के साथ में रहिसे, बहुत अच्छा लगिसे, आइसे, टाइम दिसे, बहुत बहुत धन्यवाद यार मोर भाई। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। अरे भैया, अरे भैया, अरे भैया, अरे भैया। एक कनक लगाबे भैया, अरे भैया। तो संगवारी हो, हमर मन के अभी शूट कंप्लीट हो गए हे। अब हमन जाबो घर और सुबह के कुछ खाए नहीं, भूख लागत हे दमदार। पहले खाबो। खाबो। के गोठियाबो। ये एला जानत हो आप मन हा, ये हरे आकांक्षा बंजारे, जो कि आप मन हा हमेशा ला देखते रहते हो, अब्बड़ सारा गाना करे भी है। एल्बम करते रहते। छत्तीसगढ़ की एवीएम दुनिया। अभी ट्रेंडिंग में चला छत्तीसगढ़ है उतना। मेहंदी वाला गाना है, लाइन सुना तो मैडम। मेहंदी रचाई लेते हो, जोड़ी बदे कंगना खनकाई लेते हो। और ये वाला। तोर मोर मया फीलिंग मारे संगवारी। फुल ट्रेंडिंग में चलथे एकर गाना ह, त महूं सोचे हूं एकरे सन बनाहूं त मोरो चलही इसी के। वायरल गर्ल के साथ। पूरा वायरल होना है। वायरल होना ना भाई। तो संगवारी हो, चलो फिर मिलथन नेक्स्ट व्लॉग में। वो जल्दी जाओ, चैनल ला सब्सक्राइब करो। बहुत जल्द आप मन के बीच में मोर बहुत ही सुंदर गीत आने वाला है बे। अच्छा लगही कहिके लगत है मोला कि लगना चाहिए आप मन ला। आही तब सुन लू पहले। मेहनत करे हैं। करे? करे ते? मैं बस करे हूँ भाई। देख, पसीना दिखत हे। कहाँ है जी? पसीना दिखत भाई रुद्रा के। देख भाई, देख तो। हाँ, तो संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो और नीचे डिस्क्रिप्शन में मैं चैनल के लिंक दे दे हूँ। जो गाना आही। आने वाला है अभी, आही फिर देखो। तब तक लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब और यो रुद्र में बने रहू, तो अच्छा अच्छा व्लॉग देखे बर मिलही आप मन ला। तब तक के लिए यो रुद्र व्लॉग, यो यो, ये हरे मोर कल्लू भाई, अल्लू अर्जुन और मेरा भाई। यो। एक जानकारी के लिए बताना चाहता हूँ कि ना, रुद्रा है ना, अपन फेस लॉक रखे मालूम है फोन में। तो ना, जब अल्लू अर्जुन अपन फेस पे करिस ना, तो ओकर लॉक खुल गए। हाँ, ऐसे है, पता है? ये बात सही है भाई, मैं खुद खोल के देखे ओला। मोर फेस लॉक में एकर हाँ भाई। फेस ला दिखाथे, मोर लॉक खुल जाथे। अरे बाप रे, दोनों झन के फेस इतना डिट्टो दिखथन भाई हमन। Ditto, same to same. अरे बाप रे, चलो संगवारी हो, फिर मिलथन फिर नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए नमस्कार, जय जोहार, बने रहो। यो रुद्रा ला घलो सब्सक्राइब करो जल्दी जल्दी। मोर महीना। लास्ट टाइम ठगिया रे ल भी देख लू तुमन।